जिस वक्त राजा नल और पुष्कर में दोनों भाइयों में जुआ हुआ, हार हो जाती है राजा नल की मेहरबानो, पुष्कर की जीत हो जाती है। अब तो राजा नल की जो घरवाली थी दमयंती, पुष्कर की नजर पड़ती है उसके गले की तरफ, जो कि नौ लख का हार पहरे हुई थी। कहता है कि भाभी, इसको तार दो और राज से बाहर हो जाओ। पुष्कर की बात सुन करके दमयंती सहम जाती है और एक बात के द्वारा कवि ने क्या क्या लिखा, क्या बताया है, सुनते हैं। बहुत अच्छे। क्या बात। हाँ, हृदय पाट के आवण लाग्या। हृदय पाट के आवण लाग्या। उन्हें नाड़ तले नै गोली। क्या बात। सुनी पुष्कर की बात, रानी भी न बोली, सुनी पुष्कर की बात, रानी भी न बोली। ओ हृदय पाट के आवण लगा, हृदय पाट के आवण लगा, बोली, सुनी पुष्कर की बात, रानी भी न बोली, सुनी पुष्कर की बात, रानी भी न बोली। क्या बात है। बहुत अच्छे। पहली कली में मेहरबानों, किस तरह से पंडित लक्ष्मी चंद जी ने लिखा है, क्या कहा? कैसे? भाई राजपाट, राजपाट, धन माल खजाने, राजपाट, धन माल खजाने, सब आभूषण तारे, सारे शहर में ढूंढी पिटगी, हो नल जुए में हारे, सारे शहर में ढूंढी पिटगी, नल जुए में हारे। दुखी मन में, हाँ, बोल सके ना, राजा गैरत के मारे। सारे शहर में ढूंढी पिटगी, हो नल जुए में हारे, सारे शहर में ढूंढी पिटगी, नल जुए में हारे। लेकिन आज तू खुद दासी होकर के बियाबान की तरफ जा रही है। आइए प्रेमियों, किस तरह से? कैसे? हाँ। बहुत अच्छे। ओहे कई कई कलसे, कई कई कलसे भरे गए थे, कई कई कलसे भरे रहे थे गरम सरद परी के। सौ दासी सिंगार करे थी दमयंती रानी के। सौ दासी सिंगार करे थी दमयंती रानी के। भाई छाती के मां, वाह, सैल गडे उस पुष्कर की परी के। राजा नल जाणे नहीं या, हाँ, भक्त सदेहाणी के। राजा नल जाणे नहीं या भक्त सदेहाणी के। ओह एक साड़ी में दोनुआं ने, एक साड़ी में दोनुआं ने, अरे साबत साबत फोड़ी, सुण कोसगर की बात, रानी भी न बोली। हाँ, सुण कोसगर की बात, ओए होए, रानी भी न बोली। क्या बात है उस्तादों की। वो उस्तादो, वो प्रदीप, बेटे, अंदा, अंदा। ओहो, ओहो, ओहो। और देखिए, जिन भाइयों ने इस रागनी पर खुश होकर इनाम दिया है, उनके लिए चाहूंगा एक बार जोरदार ताली हो जाए, जोरदार तालियां। और तीसरी बात में क्या बात लेकर आ रहे हैं भाटी जी, एक बार जोरदार तालियां। हाँ। बहुत अच्छे उस्तादो। और आइए प्रेमियों, बता दूं कि संसार में सबसे बड़ा प्यार भाई भाई में हुआ करता है, लेकिन जब बिगड़ती है तो इनसे बड़ा कोई दुश्मन भी नहीं हुआ करता। नंबर 3 में कवि ने किस तरह से क्या लिख दिया, क्या बता? हाँ। भाई ते भाई बैर करे, भाई ते भाई बैर करे, फिर बड़ छोड़ नहीं सै। इस तै बधिर सरधारण ने करती चित न चोर। हाय, गोरे मुख पे आंसू पड़ती, करती चित न चोर। राजा तै कंगाल बना दिया, राजा तै कंगाल बना दिया, लुट गया कल्लर कोर। क्या बात है। लखमी।